पवन सिंह अभी बहुत ज्यादा बदनाम। पवन सिंह के गाना स्लो लागता। पवन सिंह कहीं ना कहीं अभी खेसारी लाल यादव के गाना से पीछे चल रहा है और उनकर कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री में बहुत ज्यादा उनका खिंचाई हो रहा बा। ये गाना पीछे चल रहा बा, व्यू कम बा, लाइक कम बा, गलती भइल बा, चोरी भइल बा, लेकिन परफॉर्मेंस जो बा जनता के बीच में खेसारी लाल यादव के गाना पसंद है और पवन सिंह के गाना बहुत पीछे चल रहा बा। आखिर कहाँ गलती हो गई, क्या गलती हो गई कि पावर स्टार पवन सिंह आज इनका नाम लेबे में भी नाम आदमी सिंपल में नहीं खेले पावत, चाहे भोजपुरी के होके चाहे बॉलीवुड तक के होके। इनका नाम, इनका चेहरा और इनका फेम आज उ लेवल पे पहुंच चुकल बा। आज उ लेवल पे पहुंच चुकल बाड़े जेमे सिर्फ भोजपुरी इंडस्ट्री बिहार यूपी के ना के उबे के, इससे बाहर के भी जे लोग बा अगर पवन सिंह के नाम ले रहल बा उनका गाना में तो जी लगावे के पड़ता। जौन उ डायलॉग बोल रहन अपन कर्म और इनकर कारनामा आज पूरे इंडिया में तुति बोल रहा बा। लेकिन एगो गाना अभी पवन सिंह के सब मतलब पॉपुलरिटी कहल जाओ, हौ कहल जाओ, देखी कहल जाला एगो हमनी कहावत बा कि एकर जितना नाम भइल बा उहे बदनाम भइल बा। तो पावर स्टार पवन सिंह अभी बहुत ज्यादा बदनामी ऐसे हो रहा बा, देखे में लाग रहा बा। खेसारी लाल यादव जी के गाना जहाँ रंगबाज बाटे उ आगे बढ़ रहा बा, पवन सिंह के गाना रंगबाज राजा पीछे चल रहा बाटे। सब सबूत खेसारी लाल यादव जी के खिलाफ में बाटे कि वो एक दो दिन पहले शूटिंग कैले बाड़े, गाना उठावल गइल बा, जो कैसे का भइल बा एगो साक्ष्य नहीं है, लेकिन दर्शक के सब समय लेकिन गानावा भी, लेकिन इहो एगो सच्चाई बा कि गानावा खेसारी लाल यादव जी के लोग के अच्छा लागता। अभी में परफॉर्मेंस बेहतर कर रहा बा। पवन सिंह के गाना स्लो लागता, अच्छा बाटे, लेकिन समय ओकरा में लागे, ओकरा के एक्सेप्ट करे में 4-5 बार सुनला पे तब लागता नु आहा हाँ गाना बेहतर बा। लेकिन खेसारी लाल यादव जी के गाना बाजते ही थिरकावे लागता, मन भरे लागता। वीडियो क्वालिटी भी वो लेवल पे बा, काहे कोई सन के दर्शक अभी ढेर बाड़े उ सब देखे वाला आराम से। लेकिन ई पवन सिंह के जौन गाना बा फैमिली वाला बाटे, का पब्लिक में फैमिली में भी बजा सकता, वीडियो प्ले कर सकता, नहीं उतना खराब नहीं है। तो इस सब मिला के पवन सिंह कहीं ना कहीं अभी खेसारी लाल यादव के गाना से पीछे चल रहा बड़े और उनकर कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री में बहुत ज्यादा उनकर खिंचाई हो रहा बा। ई गाना पीछे चल रहा बा, व्यू कम बा, लाइक कम बा। खेसारी के गाना आगे चल रहा बा, व्यू ज्यादा हो गया बा। ई चीज के लेके बहुत ज्यादा न्यूज बन रहा बा और हर आदमी कहीं ना कहीं पवन सिंह के जे टीम जे उनकर अपन यूट्यूबर बाड़े, जे उनकर अपन न्यूज बनावे वाला जे मतलब कहा जाला कथित रूप से बालो, उ लोग कहीं ना कहीं चुप बालो और उ लोग के पास कोनो ऑप्शन नहीं है थेथराई कैला के अलावा। देखिए थेथराई ऑप्शन बा के मतलब जबरदस्ती, लेकिन एगो मेन मोटिव होला नु जना मुद्दा पे आदमी लड़ पावे, जना मुद्दा पे कह सकता बस अतना बा हाँ गलती भइल बा, चोरी भइल बा, लेकिन परफॉर्मेंस जौन बा जनता के बीच में खेसारी लाल यादव के गाना पसंद आओ और पवन सिंह के गाना बहुत पीछे चल रहा बा। चाहे रील के मामले में आप देख ली, रील खेसारी लाल यादव जी के 46,000 प्लस बन गई बहुजे, पवन सिंह के भी 39,000 बनल बाटे। लाइक जहाँ खेसारी लाल यादव जी के 3.5 लाख पहुंचे वाला बाटे, जब पवन सिंह के गाना के जो लाइक बाटे भी 2 लाख पहुंचल बाटे। कमेंट भी 56,000 के आसपास, खेसारी लाल यादव के कमेंट जो बा 1 लाख पहुंचे वाला बा। 92,000 के हमारे स्क्रीन शॉट बाटे 9 बजे दिन के आज बाटे जोन की। तो इस सब मिला के देखला पर लाग रहा बा कि अभी बात बात कहला जला समय इस घाव के भरी, समय इस चीज साबित करी कि पवन सिंह बड़ बड़े के खेसारी लाल यादव बड़ बड़े नंबर 1 के बा। लेकिन अभी के हालात जौन भाई दोनों गाना के लेके अगर देखल जाओ तो खेसारी लाल यादव जी बाजी मारत आ रहा बड़े और खेसारी लाल यादव के चर्चा इस हो रहा बा पवन सिंह के ज्यादा मतलब कहीं ना कहीं तनिया सा पवन सिंह के फैन के और पवन सिंह के चीज कहीं ना कहीं खटकत हुई। इससे काहे कभी खेसारी लाल यादव की कमबैक हो रहा बा बहुत दिन से, बहुत पिछले 1 साल से खेसारी लाल यादव 1.5 साल से खेसारी लाल यादव के परफॉर्मेंस बहुत खराब चल रहा बा। उ अपना के वो अपन करियर बचावे के चक्कर में बड़े, वो अपना के स्टेबल करे चाहता रहे कि भाई कहे उनका से बेहतर परफॉर्मेंस टुनटुन यादव, नीलकमल सिंह इस सब कोई दे रहा बा लोग। तो पावर स्टार पवन सिंह के जगह कमी कभी नहीं के उनका बेस्ट अभी तो रील पे सबसे ज्यादा उनके गाना चल रहा बा। अभी जो धमाका गाना आयल बा ओकर परफॉर्मेंस हाई लेवल में बा, लेकिन ये गाना के लेके पवन सिंह के बहुत ज्यादा खिंचाई हो रहा बाटे और कहीं ना कहीं पवन सिंह इतना पॉपुलरिटी बात बनू बा, इतना पॉपुलरिटी बा, इतना नाम बा, फैन उनकर बाड़े के पूरा बॉलीवुड में हिंदी के लोग के कुछ बोला था। एल्विस यादव के मतलब टक्कर दे रहा बड़े, सलमान खान के फैन से टक्कर ले रहा था। तो सलमान खान एल्विस पादे जो नेशनल लेवल पर जाना था, नेशनल फिगर वालों ये लोग के मतलब कहीं ना कहीं का फैन से, लेकिन वो फैन अभी कहाँ बाड़े इस सवाल हो रहा है कि कहाँ सुतल बड़े इतना फैन जे बाड़े वो एक गाना के व्यू कहे निखन बढ़ाओ, कमेंट कहे निखन बढ़ाओ, लाइक कहे ना बढ़ा। ये चीज एगो सवालिया निशान बा। ये चीज के देख के कहीं ना कहीं सभे पवन सिंह के फैन जे बा, पवन सिंह के चाहे वाला बा, पवन सिंह के जे कथित रूप से यूट्यूबर वालों वो लोग भी कोनो मतलब मुद्दा नहीं के, मोटिव नहीं के मिल पाओ, कोनो एगो तगड़ा ऑप्शन नहीं के मिल पाओ जैसे वो लोग खेसारी लाल यादव चाहे खेसारी लाल के फैन के काट करस लोग। तो ये चीज देखला से
सबसे बड़ खुशी के बात बा कि भोजपुरी इंडस्ट्री बढ़ रहा बा और विरोधी होखल भी बहुत जरूरी बा। खेसारी लाल यादव जी एक जगह पे भी होखस, पवन सिंह भी एक जगह पे होखस, तो हमनी के भोजपुरी बढ़ी। और बाकी आवे वाला समय बताई कि पवन सिंह के गाना अच्छा बाटे, सुने में अच्छा लाग रहा बा, दिल पे राज करत ताटे, क्षणिक रूप ना, लेकिन आवे वाला दिन में एगो उम्मीद लाग रहा बा। सभी बात कर रहा बा कि अभी रिसेंट में गाना भले खेसारी लाल यादव के परफॉर्मेंस कर रहा बा, लेकिन पवन सिंह के गाना जौन बा धीरे धीरे इनका के टेक ओवर करके आगे निकल जाई और आवे वाला दिन में गाना एवरग्रीन बनी और सबके जबान पे रही और रील लगातार बनत रही। आप लोग के का कहना बा जरूर अपन राय नीचे कमेंट सेक्शन में नहीं जा मिलत। अगला वीडियो वाला न्यूज़ के साथ, तब तक ले जाए भोजपुरी एकता बना के रखी।